कूच क्षेत्र भजते बद नजरों का शल बचाए रब पर पजे दुश्मन का कदम माफ न तो कर सके। इश्क दा कलमा भर बैठे असा सिर दा सौदा कर बैठे। सजन तेरे लगियां दीदा नाल रांझण तेरे लगियां दीदा नाल सजन तेरे लगियां दीदा नाल रांझण तेरे लगियां दीदा। असां इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे। इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे। इश्क दा कलमा भर बैठे सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे। रांझा काबा रांझा किबला रांझा काबा रांझा किबला मालिक मेरा मंजिया वाला मालिक मेरा मंजिया वाला। सजदा कीता है रांझण को सजदा कीता है रांझण को सजदा कीता है रांझण। असां सिर कदमा ते कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे। इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे इश्क दा कलमा भर बैठे सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे। जीवे किस्मत कीता लिखिया जीवे किस्मत कीता प्याला इश्क दा भर कर पीता प्याला इश्क दा भर कर पीता। रंग लगाया रांझे में रंग लगाया रांझे मैनू रंग लगाया रांझे मिया कुर्ब तुरा बली घर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे। इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे इश्क दा कलमा भर
दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे नाल सजण तेरे लगियां दीदा नाल सजण तेरे लगियां दीदा नाल सजण तेरे लगियां दीदा नाल रांझण तेरे लगियां दीदा असां इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे इश्क दा कलमा भर बैठे सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे बेदारे सुठो थी त साडे दुश्मनीअ जे विच में नाच नाच अभी तू क्या भी करे गिरफ्तार थींदे जानू Cadê tudo? हो मां भला थोड़ा जमीन का चक्कर आनी है ठीक है बाबा ठीक है थोड़ा जल्दी आ बाबा हाँ बाबा हाँ बाबा मेरा कुंजे पानी तो पिया बाबा सलाम बता वालेकुम अस्सलाम ये हाल हवाल है आजकल गुलाब नजर कौन थे कादे हुआ
बाबो या त घर हूंदो या वरी ज़मीन ते, ॿियो वरी किथे हूंदो बाबो? जबार कंहिं बि वक़्तु कंहिं बि शइ जी ज़रूरत पवे न बेखुटको हलियो अचिजो। भोतार केरु थो कंहिंखे ॾिए बाबा, बसि रब खे बाज आहे त कंहिंजो सवाल ई न बणाए। असांजो कमु आहे ॻोठ वारनि ते नज़र रखणु ऐं तो जहिड़ा खोड़ सां झुकंदा आहिनि। भोतार न असांजो बाबो कंहिंजे दर ते झुकियो आहे, न असां कंहिंजे दर ते ॿई भाइर झुकंदासीं। बस जंहिं ज़मीन ते न नूर ख़ान हलंदो आहे त उहा ज़मीन बि काहूं कंदी आहे। तूं त अञा खीर पियाक ॿार आहीं। बसि भोतार ॻाल्हि जेकॾहिं इते रहिजी वञे त सुठो आहे, न त ॾाढो खून ख़राबु थींदो। जबर होछा में है इधर थी में परउट करे छड़िया दरिया खान हे नहीं रत्ता जोश जज़्बो त कंदो न, पर नूर खान जी हिकु लत बि सही कोन सघंदो। हल जेको ॾिस ततो पियो आहे। अता वॾा लॻे थो त हिन घर जो बि पी वांगुरु मथो ख़राबु थी वियो आहे। हाणे तो हलियो या मनो शिकल तो घुम कर। वालेकुम सलाम। कमदार खुश चा कुबाई खैर खुश खुश आई खैर सफा। कमदार आज भला यहाँ अकेलो चढ़ाई कई थई खैर ता है ता गुलाब तोड़े पयास वो तार घुरायो थई वडेरे घुरायो है पर छो कमदार खबर त पवे। गुलाब सफा को चरियो आई अगे साला को हिन साल तार जमीन में वडेरो मेलो पियो हणाए इन लाइ पंध कयो आहे। कमदार अगे भेरे दी मां पांजी जमीन में मेलो हणाए वडी गलती कर। वरी केड़ी गलती? कमदार मेले में खून थी पयो, जमीन मुंहिंजी हुजण जे करे मूंखे जेल जो मुंहुं ॾिसणो पियो। इहा त वॾी मुश्किल सां ज़ामिन कराए जेल मां छुटी आयसि, न त वञे पियो सिर। गुलाब तू फिक्र न कर, वडेरे हूंदे भला तोखे केड़ी तकलीफ़ ईंदी। सजणो न दे कंहिंखे पुॼण। न कमदार न, भोतार खे मेले जे लाइ मां पंहिंजी ज़मीन न ॾींदुसि। भोतार वञी कंहिं ॿी ज़मीन जो बंदोबस्तु करे। चोथो कंडन में हथ विझी घणी जिद सेहत लाइ सही न आहे बाबा। मुंहिंजो ही आख़िरी फ़ैसिलो आहे। भोतार खे वञी चओ मेले जे लाइ ॿी का ज़मीन वठे, मां पंहिंजी ज़मीन मेले लाइ कोन ॾींदुसि। गुलाब ॻाल्हि त वॾी ॿुधाए छॾियई पर छा पर कमदार? गुलाब भोतार तोखे ॾाढो ॾुखियो पवंदो। सजणो न ॾे कंहिंखे पुॼण। सजण जेको थियो सो ॾिठो वेंदो। तूं जो अखियूं लाल थोड़ी सा
ऐं चेहरे ते पघर सुर सां मूंखे लॻे थो त तूं के आफ़तूं खणी आयो आहीं। उतार गुलाब जो दिमाग़ ख़राब थी वियो आहे, अचण खां सफ़ा इनकार करे छॾियो अथसि। कमदार सब गलती तुझी आहे, हिन उते मारे पोइ ॾे अची आ। छा थो चवीं कमदार? छा गुलाब मुंहिंजे सर ते न आयो? एतिरो मोतबर खान थी वियो इन गुलाब खे मज़ो हाणे मां चखाईंदुसि, मां चखाईंदुसि। ख़बर अथव छा पियो चवे? गुलाब चए पियो मां तव्हांजे भोतारे जो को नौकर न आहियां, मूंखे सॾ ते हलियो अचां। अदा साईं तव्हां गुलाब खे ढंग ॾेई छॾी आहे, असांजी ॻोठ में कहिड़ी इज़त रहंदी? चइबो त हाणे गुलाबड़ो बि ॻाल्हाइण जहिड़ो थी वियो आहे। गुलाब खे ख़बर कान्हे भई असांजो शौक़ु अपन ॾाढनि खां हलंदो थो अचे। उतार मां तव्हांखे अवल बि चयो हुयो, नांगनि जे बचे खे जेरो छॾणु पाण लाइ भलो न आहे, ॼणो न ॾे कंहिंखे पूॼणु। उतार मेलो गुलाब जे बनीअ में लॻे ख़बर पवे, ऐं जेकॾहिं हाणे मेलो न लॻो न दुश्मननि खे वारो मिली वेंदो। मेले में पूरे तरह जा माण्हू ईंदा आहिनि ऐं हीअ ख़ुशी ख़ुशी सारी थी करे मूंखे थो जवाबु ॾे ऐं मुंहिंजे सॾ ते नथो अचे। उतार सभु सम्झां पियो, आख़िरकार विच फेल आहियां, सजण न ॾे कंहिंखे पूॼणु। तो त मेले जूं सभई तयारियूं करे छॾियूं आहिनि न, चवंदा न आहिनि त जत ई फट ॿधो चङो आहे। उतार ग़रीब न जीअरो चङो न वरी मोह चङो। बराबरि कमदार तूं सही थो चएं। गुलाब खे माण सां ॻोठारनि खे ख़बर पइजी वञे, ॻोठारनि खे भोतारे ताक़त जो अंदाज़ो थी वेंदो। ऐं मेलो त गुलाब जी ज़मीन में ई लॻंदो त सुभाणे जो सिज नूर खान जी नज़र ते न पहुचे, हुनखे हलाए छॾियो। जे जीअंदो त पाइण लाइ कुझु कोन्हे, जे मरंदो त कपण लाइ पैसो कोन्हे। अहिड़ो कुझु थोरी न आहे जेको नूर खान सां टक्कर कए। छा ॻाल्हि आहे? ॾाढो परेशानी थो लॻी। हा दा मिठल असां हिकु सलाह कयूं। सलाह? कहिड़ी सलाह? मिठल कमदारी थी जा 20,000 मिलिया आहिनि मारण जा, त सलाह आहे 20,000? त पोइ देर छा जी आहे? हल गॾु आहे न? हा हा हलो कहिड़ो गुनाह पियो कराए सघां? हिन मासूम ॿार जो क़त्ल पियो कराई 20,000 जे करे? हा यार मूंखां त वरी ग़लती थी यार, हिन मासूम सां ॾोह कहिड़ो कयो यार? मासूम ॾोह कहिड़ो कयो? सचमुच में असीं गुनाहगार आहियूं, हिन मासूम सां ॾोह कहिड़ो कयो? यार मिटल असां त बेनमाज़ आहियूं, पर मासूम खे नमाज़ पढ़ण ॾियो यार, पढ़ण ॾियो।
रुस्तम खान ने कुदाई जा मार पौंदी पेना मारा जे से कहे केर आहीं ये केर इजाजत जे तू जो मुझे घर में दाखिल थियो ॿुधाए तू केर आहीं? मुझो नालो रुस्तम खान आहे। मां पुलिस जो भागेलो आहियां। मूंखे तव्हां वटि पनाह घुर्जे। जे तू बेॾोही आहीं त तोखे पनाह बि मुंहिंजो रब ॾींदो। अगरि तू ॾोहारी आहीं त पोइ हितां निकिरी वञ। जेकॾहिं मुंहिंजी जान बची नथी सघे त तूं बि बची नथो सघे। मां धाड़ेल आहियां, धाड़ेल। बाहर केर बि न आहे हिन महिल तूं वञी सघीं थो। हिन वक़्तु हितां मुंहिंजो वञणु ख़तरे खां ख़ाली न आहे। अॼु राति मां जो महिमान आहियां। सुबुह जो सवेर हलियो वेंदुसि। बाबा छा मसलो आहे सूबेदार साहब? असां तोखे ॾसूं था। अधी मानी रखणी आहे। ॾाढी बुख लॻी आहे। अधी छा थियो आहे? तुंहिंजो मुंहुं लथल आहे। ख़ैर त आहे? अदा बाबू सुबुह खां घर खां ॿाहिरि निकितो आहे। इन महिल ताईं वापसि न आयो। बसि अलाह ख़ैर करे। सफ़ा का चरी आहे। बाबू ॿार त न आहे जो गुम थी वेंदो। किथे संगत सां चांहि पीअण जे लाइ वेठो हूंदो। अदा बाबू जेकॾहिं ज़मीन ते वेंदो आहे न त जल्दी वापसि ईंदो आहे। पर अॼु ॾाढी देरि कई अथई। कंहिं कमकार सां हूंदो। इजो थो अचे। हाणे पंध में हूंदो। अदा मूंखे त ॾाढो ख़ौफ़ थी पियो आहे। अधी छाजो ख़ौफ़? छा ॻाल्हि आहे? अदा तूं राति पाणीअ जे वारे ते वई ऐं अदो जानू बि घर में न हुयो। भाभी हिकु चोर खे पनाह ॾिनी घर में। छा? चोर खे पनाह? मूंखे लॻे थो किथे ॻोठ वारनि खे ख़बर न पइजी वई हुजे। अदी तूं रो न। मां बाबा खे ॾिसी थो अचां। सूबेदार मूंखे गिरफ़्तार करे हिते वठी अचण तुंहिंजो मक़सदु छा आहे? लावा ॿाहिरि न थी ईअं शरीफ़नि वारो लिबास थो पाए घुमे। राति जो चवंदो ना साथ ॾेई ऐं पाथरदारनि जो कमु थो करे। तारीख़ गवाह रही आहे गुलाब। तव्हां ग़रीबनि जी ग़लतियुनि जे करे मौत तव्हांजो मुक़दर बणी आहे। नूर खान तारीख़ इहो बि लिखे थी त जॾहिं को ग़रीब ते ज़ुल्म कंदो आहे उनजो अंजाम ॾाढो बुरो हूंदो आहे। जेको मुंहिंजे ख़िलाफ़ ॻाल्हाईंदो आहे नूर खान त धरती जा ॿ हिसा करे सघे थो पर पंहिंजे दुश्मन खे कॾहिं बि माफ़ नथो करे सघे। गुलाब तूं ॾोहारी आहे। तूं काॾे वेंदे? नूर खान
मौत जी परवाह उहे करनि जंहिंखे मौत जो भउ हुजे। मां अली जो गुलाम आहियां ऐं हैदर जो हुबदार आहियां। तोखे जेको करणो आहे सो कर। गुलाब भाई पढ़ कलमो तुझे जिंदगी जो आखिरी ॾींहुं आहे। अॼु मरण लाइ तयारु थी वियो। गुलाब अॼु तोखे मारणो पवंदो। तोखे दुनिया जी का बि ताक़त नथी बचाए सघे। अहिड़ो ॻाल्हाए रहियो आहे गुलाब। इन कमीने जो लाश खणी वञी जंगल में फिटो कर। गिदड़ ऐं गिच्छूं खाई नूर खान खे दुआऊं कर। फिरोज खान शरीफन जे घर में अचण जो कहिड़ो तरीक़ो आहे? जे पी गुलाब मूंखे मेले लाइ ज़मीन न ॾिनी। अॼु मां उनजो हिसाब वठण आयो आहियां। मां चवां थी तव्हां हली वञ, निकिरी वञ हितां। छोकिरीअ बोतर सां ॻाल्हाए कीअं थी? खान वठी हलो हुनखे बंगले ते त ख़बर पए। छॾ मूंखे, छॾ मूंखे। चलो तो सा छॾ मूंखे। चलो। आवाज तो मुझी भेड़ कूजद आई। कूजद पुलिस तवे धाड़े लपया गोलूं। खोज पुलिस तवे धाड़े लपया गोलूं। भेड़ जा कूदर भायर जिंदा हुजन के भी बगैरत इंसान के इतनी ताकत न है। ये गैरतमंद भा जी भेड़ जी इज्जत में तू थे। ये गैरतमंद भा अजा जिंदा है तुझो जिंदा। अच्छा नूर खान और फिरोज खान वाले बाबे के मारे हवा में उछल चलेगा।
आजादी जो मुबारक हो जाए मेहरबानियों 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 सरदार आजादी जो मुबारक हो जाए डप न ला जेल मां आजाद न पर भगो आया उन मुंहिंजी जिंदगी बचाए मुझे मथां वॾो एहसान कयो आहे सरदार जंहिं माण्हू तव्हांजी जान बचाई आहे न उन असांजे मथां वॾो एहसान कयो आहे सरदार ख़बर त पए जान पुट केरु आहे जंहिं तव्हां जान बचाए ऐं असां ॿेलो आबाद कयो आहे नूर खान जे ॻोठ जो हारी आहे गुलाब हुन पंहिंजे घर में मूंखे पनाह ॾेई ऐं मुंहिंजे मथां वॾो एहसान कयो आहे सरदार मरन जा दुश्मन सरदार जंहिं ॾींहं खां तव्हां जेल में हुयो उन्हनि ॾींहंनि खां असां ॿाहिरि न आहियूं निकिता रुस्तम सवा बेलो खाली पियो लॻे हाणे त बहारियूं थियूं लॻनि जंहिं बेले जा शींहं पिंजरे में बंदि हुजनि उहे बेला वैरान लॻंदा आहिनि हाणे पूरे ॻोठ में बाहियूं ॿारे छॾियो ॾींहुं हुजे या राति घर घर में ढाड़ा हणी छॾियो सरदार हाणे ख़बर पवंदी ॻोठाण खे रुस्तम छा आहे रुस्तम खां पोइ दंगा जेका पंहिंजो बि दंगा
मादा झटको खाईंदो आहे चङनि भलनि जो पटको जमीन पेरन हेठा वैया निकिरी अल्लाह साईं बचायो न त लगे आ गोली ओ अम्मा माखे बचायो मत वञा मरी खबर ओ किथे कमदार भाणे तो भाव के प्रमोशन मिलियो अच्छा प्रमोशन आ पुट बाबे वो भाणे दे बरो कर्ज मोकल मोदे थाजो कर्ज बाबा कर्ज कमीशन थाजी बाबा कमीशन ना है कमीशन सजो के तो खबर ना है भाव कमदार रे ओ कमदार दमा भी जमादार झटको लाही दो चंगे बोले के पटको कोई दिया पुटको साउ दई जल्दी कर भाणे का दिया कम जी गाल कर कम बुधाए बाबा तोरे भागे पैसा कमीशन रिश्वत भला कम सिंधिया में ओ होना कोटो मोडे छुआवा रे तो उनके भाव आने नहीं भागा जल्दी उठ भावा तो कोना कोटो माला है दो हल मुझे मगर भाण गल अरे जमादार झटका तुझी ले कसम खुदा जो पटका भी तू ले बाल भी तू करे वॾी ॾाढो रथो ईअं था सम्झो तव्हांजे घरां खाईंदा आहियूं कमदार बच्चन रे पोए पड़न ना भी मिठल है गरीब गुरबे के मारे हथ जान कर खने त घुमन फिरन मदा खफना पैसा ताण के भड़ा बन लक्ष्य हेड करेगा ला मां हिन कुछ मालिक है मालिक वनी पंजा पोते घर संभाल किथे बर्बाद न थी वणो हेलो ता के बे वाले की गाल समझ में ना आया रोजा अच्छा जो खून चलाए खून आए उन जो फैसलो नूर खान असा के ना है उठाए नो तवा के उन जो सब कहना पंदो चलो प्राण के मुर्स मानो न समझो या भोतारा जी मेहरबानी थई जो गोठ में रहने जे लायक रहियो आहीं हेडो सरासर तवा जो है कोई फैसलो छाजो वो भी फेरोज खान नंढा फैसला ना है कंदो को थियो लगे विसारे चलियो फेरोज खान जुम्मे ते असा के फैसलो वठाए दे न त चार माण्हू कोठ जा खणी पोइ फैसलो तव्हां खणंदा दे छाजो फैसलो रे छो पाने मोदर के डे आयो ई फैसलो वठण केड़ो तरीक़ो आहे हलो बाबा हलो रुको तो छेड़ा छेड़ा भजन न दे के पुजण बाबा पुजण माला के फैसलो थियो आइदो तव्हां जो निकतो तो उन जो तव्हां के एव तो ॾियणो पवंदो फेरोज खान हिननि जा मुंह पर में आहिनि इहो संग चटी ऐं कारो कारी रस्म ख़तमु कयो अरे जहिड़ो त जहिड़ो हिन में न्याणी जो कहिड़ो ॾो अरे हेॾे ॾाढो न कयो ऐं पाण खे कुझु सम्झो था लेकिन इहा ॻाल्हि आहे त जुमे ॾींहुं फैसलो रखंदासीं वाह फेरोज खान वाह खून बि असांजो थियो ऐं एम जो बि असां ॾियूं इहो हाणे फैसले में ख़बर पवंदी अच जबू हलो पर
छोरा कलो का छोरा कुकड़े जो रहंदा आहिनि असां ते दाबा कनि मेहमान आया ॿाहिरि मुल्क खां आया आहिनि मुंहिंजी हक़ लाइ दुआ करो अलाह हिन जो कमु इधर प्यार सदाईं ख़ुशि ऐं आबाद तव्हां सदाईं ख़ुशि ऐं आबाद वालेकुम या अली मदद वालेकुम सलाम मौला अली मदद शाह आबद ॿुधायो बाबा कुछ लॻो पियो ई सभा ठीक ठाक बेख़बर जानू वॾेरो अॼु हितां निकिरी वियो सुभाणे हिन ई टेम ते हितां निकिरंदो इन जे करे मां तोखे आगाह करण आयुसि वॾी महिरबानी आबद वॾी महिरबानी तो या मूंखे ख़बर ॾींदो रह बाक़ी ॾिस नूर खान खे कीअं थो मां चपटीअ ते नचायां चपटीअ ते हिनजी बर्बादी वॾे में वॾो मुंहिंजो मक़सदु आहे वॾे में वॾो आबद तव्हां जहिड़े दोस्तनि मां जानू इहा ई उमेद रखे थो आबिद दोस्तनि जो दोस्त आहे ऐं दुश्मन जो दुश्मन आहे जानू अगरि इहा आबिद जो सिर ॿियो न तो मथां कुर्बान आहे आबद कोई मोकिलाड़ी ना है वॾी महिरबानी यारो यारी जाने यारी सदाई कर चलो छपू ना हथ मलिक था बार जान क्या आशा के फैसलो ॾियो अॼु मां मुंहिंजी अखियुनि में रत ॾिसी आहियां रत मिठल वारनि खे फ़ैसिलो वठी ॾिबो ऐं ॾोही बि उन्हनि खे ई कबो जीअं ओस पास वारनि खे ख़बर पए अदा शपू ऐं मिठल जो अहिड़ो फ़ैसिलो कजो जो सॼी ज़िंदगी रोईंदा हुजनि बराबर सरकार बराबर फिरोज खान ईअं थो चए आखिर रुस्तम खान जो यार आहे यार होतार तव्हां सिर्फ़ु हुकुम कयो बाक़ी ॾिसो त असां छा था कयूं असां तुंहिंजो रुको हथ हुजे फिरोज खान हिकु ॾींहुं हुननि खे सबक़ु ज़रूरु सेखारींदो हा होतार छप मिठल पाण खे हाणे अलाए छा था सम्झनि फिरोज खान पूरे तरह में सभिनी खां वॾो ज़मींदार मां आहियां कंहिंखे बि मत कान्हे का मुंहिंजे ॻोठ में अची हकल करे मूंखे ललकारे
आखिर नूर खान जो भाव आया भाव मूंखे तव्हां ॿिन्ही भाइरनि ते नाज़ आहे मूंखे दादा अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां ॾाढो छो न ख़ुशि थींदे तूं नूर खान जो भाउ आहीं हिकिड़ो तूं ऐं हिकिड़ो हे तव्हां ॿई त मुंहिंजा जिगर आहियो न साहब थायल त भॼी विया लॻे थो को असांजो माण्हू को शामिल आहे तूं छा थो चवणु चाहीं त को असांजे पुलिस वारो धड़े सां गॾु आहे साहब असांखे लॻे थो ग़लति रिपोर्ट मिली आहे छो जो मुंहिंजो नालो आहे जमादार झटको लाहींदो आहे चङनि भलनि जो पटको साहब लॻे थो त असांजे अचण खां पहिरियां चप्पू ऐं मिठल फरार थी विया आहिनि चप्पू ऐं मिठल जानूअ जे टोले जा आहिनि ईअं असांखे हथु न ईंदा जमादार तूं पूरे ॻोठ नज़र रख नूर खान चयो त जानू जो लाश खपे ओ साहब हिते कंहिंखे मारियो थी को नज़र नथो अचे छो जो मुंहिंजो नालो आहे जमादार झटको लाहींदो आहे चङनि भलनि जो पटको हा ॾोहारी काॾे वेंदा साहब असांखे हलणु गुज़रे ॿुधण में आयो आहे त जानू दरिया जो हुन पासे थो रहे त पोइ ठीकु आहे अचो ॿीहर रेड कंदासीं सोट असां केसी ताईं लिकी लिकी मिलंदासीं सोटे पाण तमामु जल्द हिक ॿिए थी वेंदासीं सच सोट वाकई सच त चवां थो न मां बाबे वारनि खे सोट वारा न मोकिलींदुसि हाणे जीअं पाण ॿई हमेशह लाइ हिकु थी वञूं ती हाणे परे न आहे त पोइ ठीकु आहे सोट मूंखे उन ॾींहं जो बेसब्री सां इंतज़ारु रहंदो नज़रों का शला बचाए रब वाह जो जोड़ सा जोड़ मिलो अपचार माढ़ुल सारन में बद नज़रों का शला बचाए रब मुहजी जोड़ी हजिया कतूं सितारन में बद नजरों का शला बचाए रब कुछ मूले कुछ मूले मारत भी वहाया एक कदम वधाई सितारन में बद नजरों का शला बचाए रब वाह जो जोड़ सा जोड़ मिलो अपचार
बद नजरूं का शला बचाए रब साईं। मासूम पिरी छो उदास थी दुआ हथ मुंह ते रखी पो घट रोए दी दुआ मुंहिंजी जोड़ी अजिया हाँ कतहु दस्तारन में बद नजरूं का शल बचाए रब साईं। वाह जो जोड़ सजोड़ मिलो अपचार माण्हुनि सारल में बद नज़रूं का शल बचाए रब साईं। मुंहिंजी जोड़ी हजिया कतहु सितारल में बद नज़रूं का शल बचाए रब साईं। मसईद बुधा को प्यार जुगालू मसईद बुधा को सजदे में किरीमा दुआ चढ़ घुरा को सितारल में बद नजरूं का शल बचाए रब साईं। वाह जो जोड़ सजोड़ मिलो अपचार माण्हुनि सारल में बद नजरूं का शल बचाए रब साईं। मुंहिंजी जोड़ी हजिया सितारल में बद नजरूं का शल बचाए रब साईं। मुंहिंजी जोड़ी हजिया कतहु सितारल में बद नजरूं का शल बचाए रब साईं। Oh
बाबा जो कुछ ऐसा जाती मसलो हुजे या को कमकार हुजे तो वॾे बाबे खे ॿुधायो। वतार साईं बिलबल वारे पुट मुंहिंजे छोकिरे खे वरी धकाया असां तव्हां आया आहियूं असांखे फ़ैसिलो वठी ॾियो बाबा। वतार साईं मूंखे बेगो न मार। आबिद तूं बि दिल बराबरि चोरनि खे अहिड़ा त सचका ॾई आ पोइ अच मूं वटि फ़ैसिले जे लाइ पोइ हो बि ईंदा मूं वटि फ़ैसिले जे लाइ ऐं पोइ आबिद मां जो कमु आहे फ़ैसिलो करणु। वतार साईं जेकी तव्हांजी मर्ज़ी। नज़ीर तूं ॾे ख़बर वतार भाई शादी करणी आहे जेका तव्हां तारीख़ रखो वतार। हिन महीने जी